मारू सगुणा मावळ। ए बाबेरी मावे। ओ नाग मारू समाची मावे। ओ नाग मारू बाजारेरी मावे। ओ नाग मारू जलमेवाळी मावे। ओ नाग मारू मावारेरी मावे। जलम देताणी दुनिया वजाई रे। यारा सेवा। हो, चराचर वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। प्यारे भाइयो, संत सेवादास सरसी खोळार माई ईज भजन गायो। अन गायो, पण भाटारो नंगारा वजायो आणि काकरीरी झांज पानेरी थाळी वजायो। करताणी येवर ऊ भजन बोलो, करताणी आपणेन संस्कृती मळीच आणि ज्ञान मळोच, न तर आपणेन काई कळेवाळ र कोनी येर माई। वाजरो कोनी। करण मन केर छा, आणि येर नंतर लगेच आपणेन गणेशेन वंदन करा आणि चालू कार्यक्रम सुरुवात करा। वर सारू काई केर छ की देखो, बुद्धिदायक छ ऊ वसंत, कोनी काई गणनायक, बुद्धिदायक, वर कने एक बुद्धिरो सागर छ, भरो छ। करताणी केर छ, उंदरे प बेवरे असवार गणेश। हा। उंदरे भवानी रे असवार गणेशा। हा। ए, दळी दळी रा काठी पाषाणा, भरताणी प्रभु तू उरगोती सेमा। घडी घडी करू तू तारो। हा। ए, दळी दळी रा ए काठी पाषाणा, ए भरताणी प्रभु तू उरगोती सेमा। कते लगू करू रे यादा। शाबास रे जोडी। ए निर्गुणी निराकार आकार छेनी, धुंडरो तू प्रभु पण पतोज लागेनी। कते लगू करू रे यादा। हा। चारी शास्त्र रे 18 पुराण, हे चार वेदर प्रभु कर रे ध्यान। कते लगू करू रे। फुटी तुटी तनिरा। हो, करण केर छे गणनायका, बुद्धिदायका, तार कने एक बुद्धिरो भंडार भरो छ। चारी शास्त्र 18 पुराण पहिलो तारो नाम लिदे छ। कोनी काई? करताणी प्रभु, तार एक नाम लिदे। अन हमारे कार्यान लाभ मळी जाय। असे प्रेमान तार नाम लेरो, तार नाम। लेरो। कारण केर छ, अरे, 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 सेवालाल। हा। वा, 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 वा। अरे, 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 सेवालाल, अरे बालाल। हा। जुरी मोती भरताणी जुरी राजा यारो, हे डुबरीत नवजन भायन हाक मारो। अरे, अरे, अरे। हा, हा, हा। हा। हे जुरी मोती भरताणी जुरी राजा यारो, हे डुबरीत नवजन भायन हाक मारो। यारे, यारे। हा। ये देवा घाटो। देखो संत कबीर महाराज, देखनी सेवालालेन हाक मारो। ए प्रभु, मार नाव केला जूर मोतीर पाणीर माई डुबरी छ। अन तार बिगड़ कुण नबायेवाळो छ? धाटो आयो, अन धाटो आजो रे केलागो। देखो, जुरी राजा वर धावा करच। जन मोतीवाळो देखो, रुई गडेर माई काई काम कररो तो? रुई गडे मा ऊ तो रमरो तो भाजा। ए जुरी राजा हाक मारो खूब वेरी दशा। या तो यारे, यारे। हा, हा। ए देवा घाटो। रुई गडे मा ऊ तो रमरो तो भाजा। ए जुरी राजा हाक मारो खूब वेरी दशा। अरे, अरे, अरे। ए हा। वारे, वारे, वारे। हा। रुई गडेर माई मोतीवाळो फासार डावे पर रमरो तो। जना लोक केला, अरे मोतीवाळा, ए सेवालाल, तारो ध्यान कत छ कला? जप लगा लीदो। आणि ऊ केलागो, जुरी राजा एक नाव करावर पाणी माई डुबरी ती। केला ओर नावेन लोटो छू। जन केला सारी जग खोटो बोले, सेवालाल तूही भिडगो केला खोटो बोले। आतच बेटो छी न तू कीची म जुरी राजार नाव लंगाय करताणी कीची। देखो केलागो, खोटो जर वाटरो विये तो मार हे हात केला समुद्रेर माई हात छ केला खारो। भिंजागे हात आणि खारो देखो केला पाणी छ क कोनी। जन ओ केलागे, मोतीवाळा ई गरमीरी बी खारो पाणी रच केलागो। बे ठीक छ केलागो। तमेन न पट्टो विये। जुरी राजा केलागो, आप मंगळवारी नवस लायवाळो छ। जना ओन पूछ लीजो, जना ओन पूछा। करताणी संत सेवादास विचार देख कतरा घणमेर मनक्यान नाव लंगा दिनो। लगाय कोनी। आणि जुरी राजा ओर धावा एकच भगवानेर नाम भजो करताणी पार नबगो। आपले कन तो कमीत कमी 7/12 म्हणजे कमी छे। 33 कोटे देवेर एक 7/12। आपले कन छ। करण कुचू चव्हाण साहेब, करण केर छ काई? अरे यारे, यारे, सेवालाल। हा। ए देवा घाटो यो। मारू छोरो भिया मरगो तो पाती। कोना जीवतो किदो सेवालाल। अरे, अरे। हा, हा। हे देवा धाटो राव। हे पारू छोरीरो भिया मरगो तो पति। हे वोन जीवतो कीदो सेवालाल जाती। अरे, अरे। हा, हा, हा। हो, करण के साहब, देखो, पारू छोरीरो मरगो तो पति, वोन जीवतो कीदो मार सेवालाल जती। मुओ मर्दा सरजीत करच भगवान। करनाको कोनी काई? अरे वोरो, वो पारू छोरीरो, देखो, कुकु लुआगो जको। लुआगो तो जो लागगो। करण मन केर छ मोतीवाळा, तार खूब उपकार छ रे समाजे प्रिया। फिटेनी। अन तू होटो फरन कनाई छी। करण म वोन कूछू मोतीवाळा, एकदा आजो, एकदा। वरसारू भिया, आपणेन काम करणू लागच आछो। नाही तर काम जर ना आछो किदे, तो आपण तीन तिगाडन काम बिगाड वेरो। काम बिगाड वे जावच। करण केर छ, आछे काम कर भिया मान मळ जर तोना। हा, हा, हा। वा, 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 वा। हे आछे काम कर भिया मान मळ जर। हा, नाम रेनी, नाम रेनी करना। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना। हे आछे काम कर भिया मान। हा, हा। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना। हे कीर्ती कीदी देख झांसीरी राणी, हे रणे माई कूद पडी बाई वेताणी। हे आछो काम किदी भिया ऊ तो मरदानी, काई केन मारी परागीर पाणी। ओसे काम करो भिया। हा, हा। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना। कीर्ती कीदी देख झांसीरी राणी, हे रणे माई कूद पडी बाई वेताणी। हे आछो काम किदी भिया ऊ तो मरदानी, काई केन मराई ओन परादीनी पाणी। ओसो काम करो रे। हा, हा। वा, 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 वा। हो, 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 हो। करण केर छ, देखो एक बाई रेताणी कवडा काम करन चलगी। आपणे येर सारू, दुसरे येर सारू। विचार किदी लोक? कोनी किदी स्वतःर जीवेर। दुसरेर जीवे सारू स्वतः रणेम उतरगी। करण कूछू बाबो, विचार करो। लोक जगे सारू मर जावच। जीव देनाकच। चलगे। अन आपण तो आपणो स्वतःर घरेर मनक्यार विचार करानी। कराचा। मरगो तो चाले का होटो फराचा। होटो फराचा। असे वेगेच। करताणी मन केर छ, आछे काम कर भिया। हा, हा। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना। महात्मा रे गांधी। बोल, बोल। ए आंबेडकर मांगो भारत तोडताणी। हा, हा। स्वतःच लोगो भिया उमरताणी। बोल रे। असे काम करो ज्ञानी। हा, हा। हा। हे निया, ज्ञान येनी करना गुण। कीर्ती की देखो देख महात्मा रे गांधी। आंबेडकर मांगो भारत तोडताणी। हे स्वतःच लोगो उतो भिया मरताणी। अशी करगो उतो जगे माई वाणी। असे काम करो। हा, हा। हा, ध्यान आयेनी। हो, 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 हो। कारण केर छ, देखो महात्मा गांधी स्वतः मरन चलगो की मार भारत एकूण एक जाग रेणू। कोनी काई? करताळी स्वतः मरन चलगे। अन अब तो हम पोवळी लोट हिंडाचा भाई भाई माई। हा, भाई भाई कदर कोनी कर रे। कदर कोनी कर रे। अन लोक समाजे सारू मरन चलगे। मरन चलेगे। कोनी काई? हा। करण कुछ बाबो, असे काम करो रे। करो रे बा। जगेर माई पछ नाम उरच, नाम उर जावच। हा। करताळी मन केर छ, असे काम कर ज्ञानी। हा, हा, हा। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना। कीर्तीची दोतो मारो नाईक वसंता। हे जगेरो भिया उतो बणगो राजाता। हे घडी घडी गाऊ करू ओरी मतो कथा। हे असे काम करो ज्ञानी। हा। ध्यान आयेनी रा। कीर्तीची दोतो मारो वसंत नेता। जगेरो बापू उतो बणगो र दाता। कीर्ती करगो ओजी जगे सारू नेता। हे असे काम कर जाय। हा, हा, हा। ध्यान आयेनी, ध्यान आयेनी करना गुण। हो, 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 हो। करण कुछ मरावे पण कीर्ती रूपे उरावे। कीर्ती रूपी उरावे। हा। देखो मार वसंतराव नाईक, महात्मा गांधी, हा। झांसीर राणी, हा। अरे शिवाजी राजा मरन चलगे। मरन चलगे, पण कीर्ती रूपी उरगे। आबे लगू सरेनी वंदुरो नाम। वंदुरो नाम सरेनी। सरेनी। अन जतलगू अभी चांदा सुरव्या छ वतलगू ई नाम सर कोनी। सरच कोनी रे। कोनी काई ना, हमारो तो तीन दनेर माई बोलावाली वे जावच। हा, तीसरो दन वेगो की वेगो। तीसरो दन वेगो की काम वेगो हुरिया। हुरिया। अरे विचार करो वसंतराव नाईके। हाव। अरे लोक राख खागे तो खागे, पण धूड कोनी पुरे दिने। पुरे दिने कोनी बाप, सवा हात ऊंट चली कचा। सवा हात ऊंट चलगी करण कच। हाव। अन आपणी राखेन देखन तो लोक बगलेन धासच। बगलेन धासच। राखे शिवाय रेनी कच। रेनी की। हाव। अरे विचार करो, ओर सारू म कूचू की विचार करो रे, ओतरा तो काम वेनी। हाव। अरे पण आपणे तांडे पुरता। घरे पुरता। पछ आखरी वेटाळे पुरता, न जमतो येतो घरे पुरता। घरे पुरता। नतर तो घरेर मनक्या का, हा। मरगो तो भलो मरगो, घरे माईर विघ्न निकळगो। हा, ठीक मरगो रे बा। ठीक मरगो। हा। अन भारीच खेबाळतो तो, हा। अन भारीच पितो तो। हमार घरे माईर सलज निकळगो। सलज निकळगो। हा। जाणन जाणन बाई मनक्या रोज ढावलो करच, हा, पछ। मार भेनोई बी नुच करे वाळो। हा, हा। तार भेनोई वसोजी वाळो छ ध्याने प्रकारे। वाजवा, वाजवा, घ्या द्या। करण कूचू म, हा। की विचार करो, व्यसन दूर करो, व्यसन दूर। करण कूचू, दारू गांजा मत पिवो सजन, ओती कामी वे जावा। दारू पाणी मत पिवो सजन रे, ओती कामी वे जावा। दारू गांजा। करण केर छ बाबो। अरे तीन दनेरो सडो पाणी। पाणी रे बाप। अन ओती वेजाव जीवडारी हाणी। हाणी वेजाव। करताणी कुचु वाते पर रकाडो रे ध्यान बंधन। हा। अरे विचार करो, ई जीवडा दुमार मळेवाळो छे। ई पकेरू वडजाव छ। एकदाच मळो छ। हा। कोटी चौऱ्याशी फरताणी। हा रे। कोनी काय? आचो रकाड। नहीं तो काई आया वैसा गया। गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन बैठे। कितने पहने जंजीर। जंजीर। अरे मनक्या, तू लकडापत जायवाळो छी। जायवाळो छी। पण काहीतरी विचार कर। हा। आणि ई जीवडा काही बारदा मळेवाळो छ काय? आचे मनक्यान डपडा आचो वाजच। आचो वाजच। नाही तो डपडा कशी ठीक मरगो। ठीक मरगो। ठीक मरगो। ठीक मरगो करण कच। ओसो मत वजा। ओसो मत वजा। हा। करताणी केर छ। हा। ई जन्म मळ कोनी पुन्हा। हा। पसताई तवेला भेजन। वेळ झाली तर पले पले। दारू गांजा तुझ पिरो। असो जन्म मळ कोनी पुन्हा। पसताई सवेला वेदन। वेळ झाली तर पले। दारू गांजा मत पिओ। करण कुचू, असो जन्म मळ कोनी पुन्हा। पछतावे वेला वियजना। कोनी काही, पले पले वेळ चली जारीच। पछ आपणेन काई करेर छे एर माई? अरे विचार करो। अरे ये जीवनेर माई आपणेन थोडा दन रेर छ। अरे चार दनेर हाट छ। येर काई मेळ लागेनी। आणि नो गॅरंटी माल छ। माल छ रे। ई काई गॅरंटी वाळो माल छे? गॅरंटी छेनी, वॉरंटी छे। येर वॉरंटी छ। करताणी कुचू ये जीवनेन चारच दन रेर छ, पण आचो वगान जायर छ। काई भलो करेर छ करलं। करलं। करताणी केर छ। दारू गांजा मत पिओ साधन। दारू गांजा मत पिओ साधन रे। हरी नामेरो मोटो साधन। बेस जोरेर चित लगन। मने पर काढो बजाने। दारू गांजा मत पिओ। हरी नामेरो मोटो साधन। बोल भाई बोल। बेस जाओ रे चित लगन। मने पर काढो बजाने। दारू मत पिओ रे। करण कुचू, हरी नामेरो मोटो साधन। अरे एक चित लगान बेसो ध्यान लगान। अरे मने पर रकाडो बंधन। करताणी कुचू की विचार करो, ई दुमार मळेवाळो छेई। अन विचार तरावया भव सिंधू। अरे करताणी म कुचू येर माईती विचार करो, ये जीवडारो भलो करलो। ये बदले माई, ये भजनेर बदलेर माई। चापा भाऊ राठोड, पंचायत समितीरो सदस्य, राहणार सोंडा, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट आयो छ और अत्यंत आभारी। चालू कार्यक्रमेन सुरुवात। प्यारे भाइयो, करण केर छ, दारू गांजा मत पिओ दादा रे। दारू गांजा मत पिओ दादा रे। ई मनिया भारी मोकाट। बोल भाई बोल। ई तो धास तर आड वाट। मने परार काळो बनालो। दारू गांजा मत पिओ। ई मनिया भारी मोकाट। बोल पांडे बोल। ई जावत जीमती वाट। वाह भाई वाह। मने परार काळो। दारू गांजा मत पिओ। हो, हो, हो। करण कूचू, मनिया भारी मोकाट। जिम तिम जाव आड वाट। वाट रे बा। पछ करताणी केर छ बाबो। की देखो, पछी आड वाट जायेर छेनी आपणेन। जायेर छे। ई जीवन थोडा दनेर छ। थोडा दनेरो। आणि एर सारू पाणीरो बुडबुडा फुट जाय रे भडा। फुट जाय। हा। करण म कूचू, एक दन ई जाय, हाट उठ जाय। उठ जाय। करण केर छ, हा। लक्ष्मण जनार्दन राठोड, राहणार सोंडा, एर सामती आपणेन 101 रुपया सप्रेम भेट मळे छ और अत्यंत आभारी। चालू कार्यक्रमेन सुरुवात। करण केर छ, दारू पाणी मत पिओ। दारू गांजा मत पिओ सजना रो। हो, हो, हो। करण कूचू बाबो, की विचार करो। करो रे। अन काई काई लोक तो चव्हाण साहेब विचार कर। हा। कैक येर माई मररे छ, कैक घमेंडी मररे छ। घमेंडी मररे छ। कैक लोकून तो अभिमान खूप छ। अरे बाप। करण म कूचू, पिसा आदलार काई काम छे रे। छेनी छे। ई तार कत काम पडेवाळो छ। कत पडे। पिसा तो वाटे परती होटो आव जाव छ। होटो आव जाव छ, एकले जाव, भाटा हेट दाब जाव। दाब जाव छ। सोबत जायनी। जायनी। हा। करताणी म कूचू, पिसा आणि जोरे पर्या कोई मनक्यान हाई करणू ना। करणू कोनी रे। धनेर जोरे पर्या रेणू कोनी। रेणू कोनी। कई लोक मरन चलगे। चलेगे। असे घमेंडपणार माई। घर घर करगे, घर जागे ब्रेकेन जाय, वो चलेगे। अन वो चलगे। हावनी। करताणी वतरातीच कोनी केर छ। हा। का करी चिर मारो मारो। का करी चिर मारो मारो। का करी चिर मारो। का करी चिर मारो। मतीरो पुतळा माटी म चलो जाय। हे बळताणी राघवर कोलिया वे जाय। का करी चिर मारो। का करी चिर मारो मारो। ई माटीरो पुतळा माटी म चलो जाय। बळताणी राख कोलिया वे जाय। येरे माईती पर जाय। का करी चिर मारो। हो, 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 करण कूचू। दी दनेर जीवडा छ। अन पकेरू नाही वड जायवाळो छ। काडी माडीचा केला को पिंजरा केला। वर माईती रागो बसारच। अन ऊ रागो वडन चल जावच। ई पिंजरो जागे पच रे जावच। खाली। खाली रे जावच। करताणी केर छ की मटीरो पुतळा मटीम चलो जाय। जाय रे। बळताणी कोल्यान राख वड जाय। वड जाय। पछ येर माईती आपणेन आछे तराती जायेर छ। जायेर छ, कसो जायेर, जेर जेन कळ जाय। जेर जेन कळ जायच। हा। कारण केर छ, हा। पण काई काई लोक घमेंडेर माई छ। हाँ, मैं किसी से कम नहीं कच। अन काईच दम रेनी। बुमला इतना ही दम नहीं। दम नहीं। हा। कारण कूचू, हा। वोर सारू विचार करो रे। हा। कारण केर छ, हा। रो मास्टर वोजी कलेक्टर, रो मंत्री वोजी ऑफिसर, हा। अभिमानेम कोनी जाय रो। काकरी दिरे मारो। रो मास्टर वोजी कलेक्टर। बोल भाई बोल। रो मंत्री वोजी ऑफिसर। अभिमानेम कोनी जाय। काकरी दिरे मारो। कारण कूचू बाबो, रो मास्तर कलेक्टर, रो मंत्री आजी ऑफिसर। ऑफिसर। कोनी काई? पछ करण केर छ की अभिमाने माई कोनी जाय रो। कोनी जाय रो। ये पिसा सोबत आयनी। हा। कोई सोबत आयवाळो छेनी। छेनी। एक दन मनक्या जर मरगो तो निस्त मतलबेर मनक्या छ। मनक्यारो काई पुरी आवडा रावणार धूड धाणी वेगी। धूड धाणी वेगी। हा। करताणी केर छ। हा। रावणेर धूड धाणी वेगी। वेगी। कारण म एक रावणेर एक कडी बोलू छु। बोल। अन देख। हा। अभिमानेम मत जावजो ज्ञानिया। बोल, बोल। हा। ए मारा गेली आता बागुने मा। ए, अभिमानेम मत। शाबास रे भाई। हा। वा, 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 वा। अभिमान तो ती दोरा लको पाती रे राजा। ओ सीता याडीन लेगो रा दोसा दिनो रा राजा। वो ते कपटीपणेम मत। हा, हा, हा। हा। वा रे भाई। अभिमान किदो तो लकोपती राजा। सीता याडीन देखो दे दिनो रा सजा। बोल भाई बोल। वोरी लंका बळत धन धन रे। अभिमान। हा। हा। बारी राजा बरो रे आरी ना। हो, हो, हो। करण कूचू, अभिमाने मत जाव। आवडा भले रावणेर निकाल लागो, तो तारो मारो काई विषय रे। करताणी एक विचार करो। अरे, एक मनेती रेणू रे मनक्या। कोनी काई? अन एकणा जीवन मळोच। करण म कूचू, लोक अभिमान करच, कोई पार्टी पाडो, कोई काई करते हिंडच। कोनी काई? अरे पार्टी मजा छेनी, एकार खिचणे मजा छे। पण एकी मुठीती लागच मनक्या। भलो वे जावच। करण केर छ की एक मुठीती जर रे तो ओर कवडा फायदो वच। देख, हमारा तेर सोंडा तेर ग्राम पंचायती आना पोच वेगी। वेगी। ओर माई कतरी मजा आवगी। मजा आवगी। नहीं तो कोई खींचखाच करते थे, कोई लड़ाई करते थे, कोई कती बकेडापणो करते थे, कोई दारू मांगते थे। मांगते थे। करताणी कूचू, एकी जर हुई तो गामेर खूप मजा छ। मजा छ। अन घरेम एकी हुई तो देखेर काम छ। कामच छे। कोनी काई? हा। कारण कूचू, प्रेम जर लागतो वे तो घर चलाय सारू, हा। धन कमार वे तो किस्मत लागच। लागच। अन जगेर माई रेर वे तो पत लागच। पत लागच। ऊ चावच मनक्या कन। चावच रे। अन जर मत हुयो मनक्यारो, हा, वो जागे काईच कमी छे। हा बनी। कारण पण अब, हा, ये कलियुगेर माई लोक अलगच करते हैं। काळे धंदा वेगे। कोनी काई? हा नी। कारण केर छा, हा। एकमेकारी जोरा भिया बकडी मा मजा देईचा। एकमेकारी जोरा बोली। एकमेकारी जोरा तमा। एकमेकारी जोरा तमा बकडी। हो, हो, हो। कारण केर छा, एकमेकारी जोरे बकडी मा मजा छेईचा भाटानी। लकडी मा। काई मजा छ? काई मजा? अरे फोडा लेरो न फोड नाकेरो, हाव। अन फुकट पिसा कोर्टेवाळेन खरायरो। मेहनत करन कमाय जको दुसरे हवाली कर। हवाली करेरो। हाव नी। कारण म कूचू, हा। एकी मुठीती रो, एक विचारेती रो, एकमेकेर सल्ला लो। हाव नी। पच वोर माई फायदो होच। फायदो होच। नत काई मजा छ? हा। खेचा खाची मन लढाई करेम काई मजा छे? मजा छे नी। करताणी केर छा, हाव। पेनारा लोकान वना ओसो वाग। ए बाप गाळी दिनो बेटा गटगट गल। बोल भाई। खोटो भरन उतो कोनी दिनो सवाल। हा। ओसो बोजा चावच एकी गठडी। एकमेकारी जोरा बोली। ए पेनारा लोकार बोलो ओसो वाग। बोल भाई। ई बाप गाळी दिनो बेटा गटगट गल। हा, हा। खोटो भरन कोनी दिनो सवाल। पाऊल पाऊल आंग चाल। ओसो बोजा चावच। एकमेका बोली। कारण कूचू, अरे पेनार लोक बोलो ओसोज वाग। बोले तैसे चाले त्याचे वंदावे पाऊले। अरे विचार करे सरीक वात छ, बाप जर बेटान बोल। भांड दिनो तो अंग चाल। अंग चाल। हाव नी। बाप जर गाळी दिनो तो गटगट गल्ल। गल्ल रे बाप, पण ओनू फरक रे। खोटो भरन कोनी बोलो। बोलिया धामणा खाते। खाते। पण ओंदुरो मुचकाडो जारेरो हेट हेट र। हेट मुडी करन चाल। अन अबेर हानू छ। अबेर तुरा छ। तुरा छ तो। बापई छेनी न याडी छेनी न भेनई छेनी, भेनोई छे। भेनोई छे। हा। अरे विचार करे सरीक वात छ रे भिया। हाव नी। कारण कूचू, हाव। की देखो। हाव। पेनार लोक वसे वेगे। वेगे। अन आबा आपणे नानक्यासे तांडेर माई दी पार्टी। दी पार्टी। अन दी नायक। हाव नी। दी कारभारी। हाव। अन वो कळे के नी जोड छे। जोडा छेनी। वो न। हाव। कारण म कूचू का बुडा बुडीर ना दे मला काम कर रे तो रे बा। करताणी केर छा। हा। ए मा, तांडे माई पार्टी न मान मेरे मेरो। ए गरीब बिचारो भिया नूज मसळारो रा, नूज मसळारो। हा, हाव। का पिसा घरारो तमा फुकटे। एकमेकारी जोरा होती। ए, तांडे माई पार्टी न मांड मेले पेणो। बोल भाई बोल। ए गरीब बिचारो उबून नूज मसळारो। कहा फुकट पिसा खरा रे। एकमेकारी जोरा मोदी। हो, कारण कूचू, तांडे माई पार्टीन मांड मेले टेळो, गरीब बिचारो नूज मसळारो, अन का गोडेर उच चढारे जो खोळो। रे बाप, दारू पियेवाळो। दारू पियेवाळो। हा। कळेक लगा देवाळो। फोडतो वे तो दारू वाळो। दारू वाळो। फोडतो वे तरी दारू वाळो। दारू वाळो। हाव नी। अन का पिसा खरा रे फुकटेम कोर्टेन? हा, मार भेनोई वसो छे। छे, छे, छे। हाचोच विचार। वो पिले मिले ने जरा, हा। फोडालच पण घर डिगरी आव। घर डिगरी आवच। हाव नी, हाचोच। करण कूचू, एक जागे पर रेणो मेळो। हा। देखो, हाव नी। करण केर छ। हा। काई केर छ आपणेन? अरे बा। एकमेका रेणु रा मोती बगडी। एकमेका रेणु रा मोती। जारो बिचारो उठो सुको उबारा। बोल, बोल, बोल। हा। एकमेका बोला रावोजी गगडी। एकमेका रेणु रावोजी। हो, हो, हो। करण केर छ, आज येर माई मजा छे कोनी काई? अरे ई मनक्या जीवन छ रे। एक बार मळो तो दुबार मळेवाळो छे। करताणी एकी येर माई रेरो आपणेन। प्रेम द्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जीवाचा विसावा। विसावा। म्हणजे आचो बोलीचा। आचो बोलीचा। हाव नी। पछ वरो नाम रच। रच नी। न तर एक बोजा गठडीम करे सारू। हा। या असे बकेडपणाम काई मजा छे? काई मजा छे नी खिसा खाजी मा। अन अब तो कलियुगेर माई अलगच चालरो चव्हाण। काई नको। देखो, हा। लोक असे बकडा बकडी मन वर माई तो वर माई देखो। हा। छोरी जो कोण काई गड्या गरबेमच माररेस लोक। हाव नी। अन ऊ छोरी काई गुनो कर रही? काई किदी वे रे? काई किदी वे बिचारी? काई गुनो किदी? काई गुनो किदी वे? वो काई भांडती नी काई येनु ना? हा? हा, उल्हास मोतीराम, उल्हास रेवा जाधव, राहणार सोंडा, एर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळेच, वर अत्यंत आभारी। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। करण केर छ, गरबेर गरबे माई छोरीन माररेच। माररेच। आणि ई पाप घणो मोठो छ। मोठो छ रे, फिटे नी। फिटे नी। फिटे नी। आणि विचार करे सरीक बात छ, हा। वो छोरीर कमाई जर दिटे तो बुडकाती। शिंडा लगू देखे तो वोर काई सरे नी। सरे नी। वोर वाया नादरा ऊच कर जारी। ऊच कर जारी। याडी बापेन खायेन मेल जारी। मेल जारी। पण ये घेतला ना अकल छे। अकल छे। हाव नी। अन कोनी कच, हा। छोरी काई कामी छे। कामी छे। करण केर छ, हा। ओर सारू काई कूचू? हा। ए छोरी बारा जाणार काळा रे बा। कामा किती तारे घर। हा, हा। छोरी बारा जाणार काळा रे बा। कामा किती तारे घर। हा, तारा बडा। ए गरबे रे गरबे मा करवे तो घात। ए अब मारू पछ मारू की दे उभे तलवार। ओ छोरी बारा ध्यान करा रे बा, कामा किती तारे घर। हा, हा। किती रे मारो बाओ, जे जमाना दे घर। गरबे रे गरबे मा करवे तो घात। ए अब मारू पछ मारू लेनू बे तलवार। हा। ओ बिचारी बधान रे करा रे। बा, कामा किती तारे घर। हा। ओ किती रे मारो बाओ, जे जमाना दे घर। हो, हो, करण केर छ, विचार करो, गरबेर गरबे मा घात कररेच। घात कर नाके। अन घात कररेच तो कररेच, हा। पण ओतरा पिसा ओन देरेच। देरेच। अन वोच पिसा वटान बँकेम नाक दिने तो ओर वाया वेजारो। ओर वाया वेजारो। हाव नी। पछ कशेन म कूचू, आवडा का पाप कररे? काळ भमारे चो रे। का काळ भमारे चो? हाव। करताणी केरच बाबू। हाव। ए छोरी बारा ध्यान राखा रे बा, कामा किती तारे घर। हा, हा। बोला किती रे मारो बाओ, जे जमाना दे घर। ए छोरा छोरीना तू तो माना समान। बोल भाई बोल। ए दुःख सुखे मा छोरी आये तारे कान। हाव रे। वो तो ध्यान रखा रे। बा, बाबो। हा। अरे विचार करे सरीक वात छ। हा। आणि गरबेम मारो छो, हा। आणि गरबेम मारेती तमार काई भलो वेवाळ छ काई? वेवाळो छ। आणि तमेनी भगवान आदेमज मारेवाळो। आदेम मारज रोच। मारज रोच। हावनी। करतानी, हा। अरे विचार करे सरीक वात छ। हा। आणि उतो गरबेम मार नाकेन जीवतीवाळेर देख कसे हाल लोक कररे। भारी हाल वेरे। कोनी काई? हाव। वाया माई काई दंगो करच लोक। हावनी। अरे विचार करे सरीक वात छ। डीजे परच चालू छ। डीजे पर्या। हावनी। अन पितानी दारून धिंगाणो करते हिंडच लोक। ज्यादा। धिंगाणो ज्यादा। पिसा फेकरेच। फेकरेच। हावनी। करण केर छ? बिगडी तरुण पिढी कुगरिया। हे बिगडी तरुण पिढी। हे 10,000 भिया मंगाली दे दारू। बोल भाई बोल। हे तकडाती तकडा वो कर दीने सुरू। बोल भाई बोल। घण वेगी दारू जना कररे डुरू डुरू। हा। ए ओर माई आवा जावा एक नारिया। बिगडी तरुण पिढी। हे 10,000 भिया मंगाली दे दारू। हे तकडाती तकडा वो तो कर दीने सुरू। तू या गाऊ आवा जावा भिया नारिया। हा, बिगडी तरुण पिढी। हो, करण केर छ, वाया माई नाचरे होळीर गेरिया। अरे बिचारेर वराडेवाळेर सोय लगाना कच। 10,000 दारू। कोनी काई? अन तकडाती तकडा करमेले सुरू। अन घण वेगी जन कररे लढाई सारू डुरू डुरू। डुरू डुरू रे बा। करण केर छ, ओतरातीच कोनी? तो विचार करे सरीक वात छ। पच वंदुर काई घाण वच देखो। करण केर छ, अरे समधी समधी दोई रोयेन लागे। बोल भाई बोल। पंगत कोनी खादे काका नूज लोक दासे। ए वागाऊ करेवाळ यावा नारिया। ए बिगडी तरुण पिढी। ए समधी समधी दोई रोयेन लागे। पंगत कोनी खादे काका नूज लोक धाटे। धाटे रे धाटे। ए बिगडी तरुण पिढी। ए बिगडी तरुण पिढी। प्यारे भाइयो, अबे लगू म भजन बोलतो आयो अन म परिचय दूचू। करण केर छ, हमारो सापा भाऊ राठोड पंचायत समितीरो सदस्य, वाशिम जिल्हार माई अन रेवाळो सोंडा, ई बी सुद्धा मत ये भजनेर माई साहेब वेगो अन ऊच केलागो मन की महाराज, कॅसेट काढेन चाल, आज म तार सोबत आऊचू करतानी केलागो। बरोबर। कोनी काई? अन ओर मदतीती म आत लगू आयो। पुचा दिनो बिचारो। पुचा दिनो आत लगू। करतानी अब ओर साथोसाथ माधु बालू राठोड, राहणार सोंडा, अन ऊ बी सुद्धा थाळी वजातानी आपणेन सहाय्य किदो। अन ओर नंतर आचो काम किदो। करतानी प्रेमसिंग नारायण जाधव, वो आपणे जिलकरी छ, आणि ऊ बी झांज वजान आपणेन साथ किदो। अन वसोत चिरंजीव मारो बाळू देवीदास राठोड, ऊ बी सुद्धा जिलेन साथ कररो छ। अन ओर नंतर हमारो प्रेमिक नगारा वादक साहेबराव चव्हाण, राहणार कृष्णा, ऊ बी बिचारो ओतरा गणमेती आपणेन आतानी आता साथ किदो नगारा वजाय सारू। अन ओर नंतर मारो भतीजो नानक्या भाईर छोरा आणि पवन रमेश राठोड, राहणार सोंडा, ऊ बी मन केलागो मोटो, चाल, म आऊचू तार सोबत। आणि ओर नंतर हमारो लक्ष्मण जनार्दन राठोड, ई बी सुद्धा केला, काका म आऊचू केला तार सोबत। तो येर नंतर आपणो दिनेश भाऊ जाधव, राहणार हुडी, येर आज म्युझिक सेंटर परिया आज ये कॅसेटेर उपलब्ध वेरोच। आणि वसोज हमारो अविनाश भाऊ राठोड, ई रेवाळो तुळशीनगर, ई बी सुद्धा ये कार्यक्रमेम हजर छ न ओर स्टुडिओ परिया ई कार्यक्रम चालरोच। आणि ओर नंतर मोबाईल नंबर 7517062187। ई म गायवाळो देवीदास महाराज, राहणार सोंडा, तालुका जिल्हा वाशिम। ई म आता रेवाळो छु। आणि ई फोन नंबर 7517062187। बाळू राठोड झिलकरी मार चिरंजीव छ, ओर 7517317393। हा, 9308। ई बी सुद्धा छ। आणि लगेच अब एक कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। सेरो परिचय दे दिनो, लगेच कार्यक्रमेन ओर सारू काय केर छ? कारण केर छ, राम नामेरी दवाई येन खालो गोरा कोई रे। हा। रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन खालो गोरा कोई रे लो। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन खालो गोरा कोई रे लो। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन खालो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। भला कोई पाप कीधो पापेरी राजा भरो लालची छ धनेरो। करू रे कमाई देखो भगवानेर गवाई रे लो। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन खालो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नाम भजी देखा सबरी वा बाई। हे भीते बोर खागो देवा वेगो ना साई। बोल भाई बोल। देवीदासेरी गवाई। येन ले लो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन ले लो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नाम भजी देखा सबरी वा बाई। बोल भाई। भीते बोर खागो देवा वेगो ओन साई। हा। देवीदासेरी गवाई। येन ले लो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। राम नामेरी दवाई येन ले लो नी रे कोई रे लो। हा। लो, रामेरो नाम ले लो नी रे। हो। चले दे दे। हा, सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय।